उपास तोड़ाई मना लगी रई, ईर गही पद्दा को खक्सी टोली, जो कि लोहरदगन पड़री। गीता धरम आयो तीन दिन उपास नंजा, पियास नंजा। संगीता आयो तीन दिन उपास नंजा, पियास नंजा। चाला आयो संगे संगे भाई बहिनी बगरो, धर्मेस बाबा संगे। जय चाला आयो। तो ई लेखा इन्ना 21/12/2025 गही ई बेड़ा नू एम सरना एड़पा केंद्र मुड़मा, यानी कि एंग्है एड़पा नू जुम्मुरकादम ढेर बग्गे। अदी बाद इस्ती के लिए एम अक्कुन रोहतासगढ़ काला गे भी तैयारी नना लगदम, जो 2 और 3 तारीख के असन नम्है कुँड़ुख़र गही कोहा बेंजा गही आयोजन नंजका रई। असन बहुत सारे कालकनर, तो जितना भी कालोर होरमर पइयाँ असन रई, बढ़िया से अपना कपड़ा गुट्ठी लेले कालके, रस्ता पैड़ा नू ओन्ना मोख़ना उल्टा सीधा मल्ला, बढ़िया से कालोत और बढ़िया से बरोत। तो अदिगे एम इस्ती के लिए सरना एड़पा गही अगुवाई नू 2 तारीख के 3 बजे उरखा लगदम उल्ला बेरी और 3 तारीख के अंड़सोम, 3 तारीख के हरगड़ी पूजा नू शामिल मनोम। मंजका के बाद नू 4 तारीख के एम्हा विशेष तरह से असन करम बाबस गही पूजा मनो, करम मूली गही पूजा मनो, सात परिक्रमा, भजन मनो, अदी के बाद नू 21 ठो भजन मनो, फिर करम बेचना रई, अदी के बाद नू ढेर बग्गे आयो गही बाबा गही उपास तोड़ाई भी असन मनो, यानी कि पूरा का पूरा करम शक्ति बाबस ती, करम बाबस ती आशीर्वाद नेअर की एम बरओम। और किरना मनो अउलम करीब करीब 1-1:30 बजे अस्तिक लेतना शुरू मनो कालो। और एम राँची की धरती नू 8 से 10-11 बजे गूटी अंड़सोम कालो। तो ई संदेशन मेनके और एम जो बआलदम अइय्या निमा गे सहमत लग्गा लगी, तो नीम जरूर से जरूर बरना की चिहुट ननके और ई संदेश के साथ साथ पूरा देश विदेश ता होरमा आलारिन, नम्है कुँड़ुख़ भैयारिन, नम्है आदिवासी भैयारिन बओन की अपन अपन ख़ोंड़हा गही अनुसार शामिल मनके और नाम पूर्वजर गही, पुरखर गही जो आत्मा भटकरा लगी, अतरा अतरा विचलित मनर की, आर गे अम्म चिअर की, आर गही गुणगान ननर की बरोत और आशीर्वाद होओत तो दव मनो कालो। जय चाला आयो। हे धरती आयो, हे धरती आयो। हे धरती आयो, हे धरती आयो। ओ एमा गे होरमाम गे। एमा गे होरमाम गे। सुख शांति चिके, खुशी चिके धरमे। सुख शांति चिके,